ज्वजलपा, थ्व पाँचथरी जनबाजात्रा व डिस्का जात्रा स्वयेत इन्टरनेट मार्फत स्वानादीपिं सकलें भाजु मय्जुपिन्त लसकुस दु, जि सुनिता प्रधान, ज्वजलपा। आः थ्व ज्याझ्वःया सुरु यायेत झीगु एनसिएसएया नायः भाजु हेमन्त जोशीजुं नं तयार यानादीगु थ्व इनोग्रेसन भिडियो अथवा स्वागतम भिडियो स्वयादिसँ। Good evening to all the participants who have joined to watch our virtual cultural program on Panchthari Janbadaya Jatra and Diska Jatra. Please watch this video, pre-recorded inauguration video. आः हानं झीगु एनसिएसए नायः भाजु हेमन्तजुयात थ्व ज्याझ्वःया बारे चिधंगु न्वचु तयेत इनाप यानाच्वनागु दु। ज्वजलपा हेमन्तजु, लसकुस दु। सुभाय् सुनिताजु, आः जिगु सुरु याये। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं ज्वजलपा। पाँचथरे बिस्का अले जनबाद्यः जात्रा नखःयागु सकसित भिन्तुना। नेवाः कल्चरल सोसाइटी अफ अल्बर्टाया ग्वसालय् न्ह्यानाच्वंगु थौंयागु पाँचथरे बिस्का अले जनबाद्यः जात्रा हनेगु सांस्कृतिक ज्याझ्वलय् छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस। थन एडमन्टन, अल्बर्टा, क्यानाडास झीगु भाषा, साहित्य, कला, तजिलजि म्वाकातयेगु लागि सन् 2013 निसें झीसं झीगु संस्थापाखें दँय्‌दसं सांस्कृतिक ज्याझ्वःत याना वयाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् थौं झी थुगुसियागु पाँचथरे बिस्का अले जनबाद्यः जात्रा हनेत भर्चुअल्ली मुनाच्वनागु जुल। खला पाँचथरे बिस्का अले जनबाद्यः जात्रा नेपालय् नकतिनि सिधःगु जुल। खला छिकपिन्सं थ्व नखःत हने नं धुंकल जुइ, थःगु छेँय् छेँय् च्वनाः। अय्‌सां झी सकलें मुनाः थ्व नखःत हानं छकः थौं हने। थौंयागु ज्याझ्वलय् थ्व नखःतय्‌गु भिडियो क्लिप्सत स्वयाः न्वचु न्यनाः अले म्ये व म्येयागु धुनत न्यनाः न्ह्याइपुकेत छिकपिं सकसित इनाप यानाच्वना। आः जिगु न्वचु अंग्रेजी भाषां नं सुरु यायेत उजं फ्वना, छाय्‌धाःसा थन नेवाः भाय्, खय् भाय् मसःपिं नेवाःत नं सांस्कृतिक ज्याझ्वलय् ब्वति कयाच्वंगु दु। Dear community members and well-wishers, ज्वजलपा, good evening, happy Panchthare, happy Biska, happy Janbadeyo Jatra. On behalf of the Newah Cultural Society of Alberta, NCSA, I would like to welcome all of you to today's cultural event to observe annual Panchthare Biska Jatra and Janbadeyo Jatra festivals. Since 2013, NCSA has been actively engaging in the community to practice, promote, and preserve Newah culture and traditions in Edmonton, Alberta, Canada. In this context, tonight we are gathering virtually to observe this year's Panchthare Janbadeyo Jatra and Biska Jatra festivals. We will resume our regular cultural activities physically as soon as we are safe to do so to protect all of us from the COVID-19 pandemic. Panchthare is one of the important and popular cultural festivals celebrated by Newah people of Nepal. This festival is celebrated for 3 days by worshipping Lukmadeyo, god Shiva, and different forms of Ajimas, goddess of strength, and by inviting guests for the feast. During this festival, traditional mask dance performances as well as horse racing events will take place in main localities in the Kathmandu Valley. Biska Jatra is another important and popular festival of Newah people of Nepal. It is celebrated in Bhaktapur and some other parts of Newah community in Nepal. In this 9-day festival, Bhairava, the god of strength, and Bhadrakali, goddess of strength, will be worshipped. Chariots of these deities will be pulled around main parts of the city for worship. On the fourth day of Biska, Yoshi Dyo, a wooden pole as a symbolic union of Bhairav and Bhadrakali, will be raised and then taken down on the next day as a gesture of victory over serpents. Janbadeo Jatra is another very popular festival of Nepal. It is celebrated only in Kathmandu. In this festival, Janbadeo, also known as Seto Machindranath, the god of compassion and rain, will be carried in a portable shrine along with several traditional musical bands from Janbal temple to Jamal, where a 35 feet tall chariot built for this festival will be standby for the deity. Then Janbadeo will be placed in the chariot and pulled around main localities of the city for worship. This festival lasts for 3 days. In tonight's cultural event, YouTube video clips related to Pahachare, Biska, and Janbadeo Jatra will be presented to the audience for commemoration of these festivals. Similarly, audience will be entertained with festivals related speeches and songs during the cultural event. I strongly believe that regularly organizing cultural events like today's Pahachare, Biska and Janbadeo Jatra cultural event not only bring people together in one platform for celebration and socializations, but also contribute in promoting and preserving our Newah culture and tradition in the community and beyond. Lastly, I would like to thank all the guests, participants, and well-wishers for virtually joining in today's cultural event. सुभाय्। Thank you. सुभाय् हेमन्त जोशीज्यू। Thank you very much for your informative speech. Now let's watch the video clips of Pahachare, Janbadeo Jatra, Biska Jatra. आः झीसं थ्व पाहांचह्रे, जनबहाद्यः जात्रा व बिस्का जात्राया युट्युब भिडियो स्वयाः आनन्द कयादिसँ। नेक्स्ट प्रोग्राम झीगु ज्याझ्वः खः, बिस्का जात्रा, जनबहाद्यः जात्रा, बिस्का जात्रा व पाहांचह्रेया न्हापा थन एडमन्टन कलेक्टिभय् याःगु पति ज्याझ्वःया भिडियो क्लिप्स तयार यानादीगु दु हेमन्त जुं। आः थ्व भिडियो क्लिप्स स्वयाः झःझः धाय्‌कादिसँ। Thank you very much for this beautiful video compilation. I hope you all enjoyed this video. थ्व भर्चुअल ज्याझ्वःत अझ झःझः धायेकेत थ्व न्ह्याइपुसे म्ये देछानाच्वना दु छिमिगु लागि। थ्व म्येया बोल खः, वल पाहांचह्रे दाइचा वल पाहांचह्रे। Now we are going to play a YouTube video clip of Wala Panchare Wala Daicha. This song about Panchare festival, the song says red tika, red flower and red garland. I see growing adulthood in your smiling face. Vocal by Sabita Malakar, lyrics Binod Khegde Shakya, music Anil Tuladhar, posted by Highlights Nepal. Let's watch this music video. च्वंगु म्ये फुक्कसित नं बांलाइ ताल जुइ। आः झीगु थ्व प्रोग्रामया मेगु, थ्व झीगु ज्याझ्वःया मेगु पाः खः यलय् न्याकेगु घोडा जात्रा। थ्व घोडा जात्रा चाहिँ पाहांचह्रेया कन्हय् खुन्हु मानय् याइगु खः। Now time to watch YouTube video clip of Ghode Jatra in Lalitpur. This was celebrated on the second day of Panchare. People in Lalitpur celebrate Ghode Jatra by racing a horse intoxicated with liquor along with traditional band. This festival has a cultural, religious, and historical significance. And this video clip is prepared and posted by AB News. Let's watch this Ghode Jatra video of Lalitpur. शनिबार घोडा जात्राका दिन काठमाडौँको टुँडिखेलमा दर्जनौं घोडा दौडिरहेका थिए। यता छिमेकी जिल्ला ललितपुरमा भने एउटा मात्र घोडा दौडाएर घोडे जात्रा मनाइयो। टुँडिखेलमा जस्तो विशिष्ट व्यक्तिहरू र युद्धकलामा खारिएका नेपाली सेना ललितपुरमा थिएनन्। तर घोडा जात्रा हेर्नकै लागि स्थानीय दर्शकको बाक्लो भिड देखिन्थ्यो। पाटनका ज्यापु समुदायले हरेक वर्ष एकल घोडा जात्रा निकै भव्यताका साथ मनाउने गरेका छन्। यस जात्राको प्रारम्भ कसरी भयो भन्ने कुरा यकिन नभए पनि मल्ल राजा शिव सिंहको पालादेखि सुरु भएको हो भन्ने मान्यता छ। किंवदन्ती अनुसार सिमसिम राजाको एउटा घोडाको सुसारे बल्खु टोलमा बस्ने ज्यापु थिए। सुसारे तबेलामा सुतिरहँदा उनलाई पञ्चशिर भएका नागले ओत दिएको राजाले देखेपछि सुसारे ज्यापुलाई खड्ग, छत्री र राजकीय बाजागाजा सहित घोडा चढाई जात्रा सुरु भएको जनविश्वास रहेको छ। एउटा सुसारे जो घोडालाई, हैन, हेरचाह गर्ने सुसारे चाहिँ मजाले सुतिरहेको बेलामा उसले चाहिँ पाँचवटा चाहिँ शिर भएको नागले चाहिँ ओढाइरहेको, ओत दिइरहेको देख्दाखेरि राजाको मनमा चाहिँ के लाग्यो अरे त्यति बेला, यो मान्छे चाहिँ चानचुन होइन, त्यसकारण यसलाई चाहिँ अब घोडा जात्राको रूपमा यसलाई चाहिँ राजाको प्रतीकको रूपमा चाहिँ यसलाई घुमाइदिनु पर्छ भनेर चाहिँ उसको खड्ग र छत्र लिएर चाहिँ अहिले चाहिँ घोडा चढाएर चाहिँ हिँडाउने गरेको छ। यो चाहिँ काठमाडौँभन्दा पृथक यो के छ भन्दा, काठमाडौँमा चाहिँ अलिकति कम्पिटिसन त्यहाँ एथलेटिक हिसाबले चाहिँ सो गर्ने हिसाबले हो, तर यहाँ एकदम कल्चरल हिसाबले चलिआएको हो। यो चाहिँ कुनै त्यस्तो कम्पिटिसनको कुरा होइन, यो परम्परा र यो कल्चरसँग जोडिएको कुरा हो। यसको सांस्कृतिक ऐतिहासिक महत्त्व छ। यो चाहिँ यहीँको गुठियारहरूले चलाइआएको छ र जनस्तरबाटै चलाइआएको छ। हरेक वर्ष झैं यस वर्ष पनि भीमसेन गुठी च्याखेलका गुठियारहरूमध्ये एकजना घोडा चढीलाई टिक्का र फूलमाला लगाई घोडा जिम्मा लगाइयो। पाटनको मंगलबजार डबलीमा शनिबार दिउँसो ल्याइएको घोडालाई पूजाआजा गरिएको र त्यसपछि घोडालाई बाजागाजा सहित बालकुमारी मन्दिर पुर्याइएको थियो। घोडाचढी गुठियारले घोडाचढी पाटन दरबार क्षेत्रदेखि जात्रा आरम्भ गरेका थिए। गुठी संस्थानले मल्ल राजाको प्रतीक स्वरूप खड्ग बोकाई छत्री ओढाई बाजा सहित बल्खु चिबहा टोलमा केही समय विधिपूर्वक पूजा गरे। त्यस पश्चात घोडालाई रफ्तारका साथ बालकुमारी मन्दिरसम्म पुर्याइयो। बालकुमारी मन्दिर र भोल गणेश मन्दिरलाई घोडा दौडाई तीन तीन पटक परिक्रमा गरेपछि मन्दिर छेउको पाटीमा घोडाचढीलाई सुपारी, पान र दक्षिणा दिई विदाई गरेर जात्रा समापन गरिएको छ। यो जात्रा कानो घोडा कुदाउने जात्राको रूपमा परिचित भए पनि अहिले कुदाउने घोडा कानो नभएको स्थानीयवासी बताउँछन्। घोडालाई जाँड, रक्सी खुवाउने र ऊ लरबराउँदै हिँड्ने भएकाले कानो घोडा दौडाउने भनिएको हो। यसरी पाटनमा एउटा घोडा मात्र दौडाएर मनाइने जात्रा मौलिक र रोचक हुने अवलोकनकर्ताहरू बताउँछन्। आः थौं ज्याझ्वःया विशेष पाहुना थ्व एनसिएसएयाम्ह थकालि द्वारिका श्रेष्ठजुयात थ्व पाहांचह्रेया बारे छकूचा न्वचु तयादीत इनाप यानाच्वनागु दु। द्वारिकाजी, ज्वजलपा, लसकुस दु। ज्वजलपा, सकसितं भिन्तुना। पाहांचह्रे व सलुपाखेगु घोडा जात्राया खँय् छकूचा न्ववाये त्यना। थौं झी पाहांचह्रे व बिस्का जात्रा, जनबहाद्यः जात्रा सम्बन्धी थौं झीसं ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। उकिं थ्व सकसितं नं झी भिन्तुना। हनेबहःम्ह एनसीए नायः भाजु हेमन्त जोशी, दुजः भाजु मय्जुपिं व सकल हनेबहःपिन्त ज्वजलपा, नमस्कार, नापं भिन्तुना। पाहांचह्रे खास यानाः येँ देय्‌या मू नखः खः। थ्व नखःबलय् पासापिं व थःथितिपिन्त सःताः भ्वय् नकेगुलिं पासा वा पाहांचह्रे धाः। नापं लाभा नखः नं धाः। थ्व नखःया न्हापांगु दिं खुन्हु लुकुमाद्यः पुजा यानाः भ्वय् नइगु खः। लुकुमाद्यः पुजा यायेत माःगु समय ज्वलं ला, थ्वँ, वांगु लाभा, अय्‌लाः व लुँबु वहःबुँ, तुकं बुँ, लँय् बुँ, व लुँबु वहःबुँ धइगु तुकं बुँ व लँय् बुँ खः। लुकुमाद्यः विभिन्न परिस्थितिं यानाः बिसिनाच्वंम्ह महाद्यः खः। थम्पि महाद्यः पचुली भैरवया पिने च्वंम्ह कलाः नं लिना हयाः लिना हःम्ह महाद्यः लुकुमाद्यः पार्वती काली जुयाः ला, थ्वँ, अय्‌लाः त्वना जूगुलिं महाद्यः नं ला, थ्वँ नयेत बिसिना लुँबु वहःबुँ किकाः बिसिनाच्वंम्ह लुकुमाद्यः। विरूपाक्षं नं लिना हःम्ह लुकुमाद्यः। भस्मासुरं लिना हःम्ह लकुमाद्यः। शनिया श्रापं ग्यानाः बिसिनाच्वंम्ह लुकुमाद्यः खः। महाद्यःयात हिन्दू व महायानी बौद्ध धर्मावलम्बी निखलसिं नं उतिकं हे मानय् याः। महायानी बौद्धतय्‌सं पाहांचह्रेबलय् तान्त्रिक विधिकथं पुजा याइसा सिलाचह्रेबलय् बुंद्यःयात महाद्यः भाःपियाः पुजा याइगु खः। थ्व नखःया कन्हय् खुन्हु आमाया दिं खुन्हु तिनिख्यलय् सलुबाकीगु व अजिमाद्यःपिनिगु जात्रा येँया जुजु अमर मल्लया पालय् न्ह्याकूगु खने दु। थथे हे यलय् बालकुमारी भ्वलय् याकः सलुबाकीगु व चामुण्डा सिकबी द्यः व बालकुमारी द्यःया जात्रा नं जुइगु नं खः। ख्वपय् लाय्‌कुलिइ समाः यानातःम्ह सल देय् चाःहिकीगु खः। येँय् न्हापा छम्ह जक हे सलुबाकीगु खःसा जंगबहादुरया पालय् निसें धेंधें बल्लाः कासाकथं यक्व सलुबाकीगु याःगु खः। येँय् सलुबाकीगु खास यानाः गुरुमापाया प्रेतात्मा दुःख मबीमा धकाः सलुबाकीगु, सलं न्हुइकेकथं सलुबाकीगु खः। यलय् सलुबाकीगु किंवदन्तीकथं जुजु शिवसिंह महाराजया पालय् थः सल जवाः द्यनाच्वंबलय् न्यागः छ्यं दुम्ह नागं कुइकाच्वंगु खनाः सल जवाः यायेगु पाय्‌छि मजूगुलिं सल उयाइत हे लःल्हानाः स्वांमाः क्वखाय्‌काः देय् चाःहिकूगु खः। उकियात मदिक्क न्ह्याका तयेत वलखुया महर्जनतय् भिंद्यः गुथि न्ह्याका वयाच्वंगुयात जुजुया खड्ग ल्यूल्यू यंकेगु गुथि संस्थानं याना वयाच्वंगु दु। थ्व सल बालकुमारी ब्वाकेत सल मुचुकं ह्वलय् जुकाः बालकुमारी द्यः स्वचाः चाःहिलाः ह्वलय् स्वकः इरुथिरु यानाः सल ब्वाकेगु यानाः क्वचाइ। सल ब्वाकूम्हय्‌सित बालकुमारी द्यःया न्ह्यःने ग्वाःग्वय् बियाः बिदा याइ, सल ब्वाकेगु क्वचाइ। थ्वयां लिपा बालकुमारी द्यः जात्रा यानाः देय् चाःहिकी। बालकुमारी द्यःया न्ह्यः न्ह्यः लाय्‌कू बाजं नाप जुजुया खड्ग धालछेँ तक दइ। बालकुमारी द्यः जात्राया झ्वलय् सिकबी द्यः नं बालकुमारी द्यःयात भागि यायेत चाःहिलाः नं नापलाये मफुसा द्यःछेँय् वयाः भागि याना वनीगु खः। गुलिं विद्वानतय् धापूकथं पाहांचह्रेबलय् जुइगु घोडा जात्रा तमासा जात्रा जक खः, सांस्कृतिक जात्रा मखु। पाहांचह्रेबलय् ससपुजा, सरस्वती पुजा, बुँभ्वय् याइगु नं खः। मञ्जश्री व सरस्वती व हे खः धकाः ससुमां द्यः नामं दँय्‌दसं विद्या बीम्ह व ज्या सय्‌के बीम्ह द्यः धकाः श्री पञ्चमीनिसें पाहांचह्रे तक लुकुमां द्यःयात वांगु लाबा छानाः भ्वय् नये धुंकाः वांगु लाबा नये मज्यू, अले ससपुजा नं वने मजिल धाइ। अय्‌नं खास यानाः फागुपुन्हिनिसें घोडा जात्रा तक ससपुजा वनेगु याः। थ्व पाहांचह्रेबलय् हालीगु भाःतु म्ये छत्वाःचा थथे दु। थतिंज्याःगु रस रंग त्वल तावो राम जि गन वने। गन वने गन च्वने, च्वने थासं मदु दैव। थ्व म्ये अति करुणा जाःगु म्ये खः। दच्छि दत झीत कोरोनां दुःख बियाच्वंगु, अय्‌नं झीसं दुःख मचासे थःगु स्वास्थ्यया बिचाः यानाः झीगु नखःचखः व भाय् म्वाकेत ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगुलिं झी सकसितं सुभाय् बाय्। सुभाय् द्वारिकाजु, छिगु थ्व ज्ञानमूलक न्वचुया लागि। आः थ्व न्वचु धुंकाः झीगु मेगु पाः खः, थ्व म्ये स्वयेगु। थ्व म्ये हालादीगुम्ह खः डाक्टर केशव श्रेष्ठ जु। थ्व म्येया बोल दु, मिरि मिरि जः लुल। Now let's watch a beautiful song from Dr. Keshav Shrestha. The title of song says, "Darkness Disappear Because of Emerging Morning Sunlight." The song was written by poet Durga Lal Shrestha. Let's watch the video. मिरि मिरि जः लुल, सिला वन तिमिला। सुथय् जुल ननी मय्‌जु दने तिला आला। मिरि मिरि जः लुल, चिला वन खिमिला। पलि पलि अप्पहुलि ह्यउनि बखलरे, चुकननि बहन लमिक कन हल्लरे। पलि पलि अप्पहुलि ह्यउनि बखलरे, चुकनलि बहन लमिक कन हल्लरे। छेका छेका पतिक पुलाहन बसिब, छिलि छिलि चुरायागु शब्द मताला। मिरि मिरि जः लुल, चिला वन सिमिला। सुथय् जुल ननी मय्‌जु दने तिला आला। मिरि मिरि जः लुल, चिला वन खिमिला। पूर्वया पुलामह द्यलुया वल रे, पिखालखु सौब इलामत इया हाल रे। पूर्वया पुलामह द्यलुया हाल रे, पिखालखु सौब इलामत बिया हाल रे। खुसि खुया न्ह्यः पर्वतमाला, नकतिनि दन ओति गुलि दक बांला। मिरि मिरि जः लुल, चिला वनखिमिला। सुथय् जुल ननि मय्जु दने तेला आल, मिरि मिरि जा लुल, चिला वनखिमिला। Thank you very much for your beautiful song with the melodious voice. Hope you enjoy a lot, and I think you are the inspiration for us. Sometimes you play madal and sometimes with the guitar. I think next time you will be with your drum set. Thank you very much. आः झीगु ज्याझ्वःया मेगु पाः खः, यःसिंद्यः क्वथयेगु। थ्व यःसिंद्यः क्वथयेगु जात्रा बिस्का जात्राया न्यान्हु दिनय् मानय् याइगु जात्रा खः। थ्व जात्रा नं युट्युब भिडियो स्वयाः न्ह्याइपुकादिसँ। Now let's watch the video clip of यःसिंद्यः क्वथयेगु। In this video, a long wooden pole, symbol of victory over serpent, is pulled down on the floor on the fifth day of Biska Jatra festival in Bhaktapur. This video clip was posted by Bhaktapur Travel Jatra, dated on April 14, 2021. This was this Biska Jatra video. Hope you all enjoyed the jatra. स्वइपिं सकल भाजु मय्जुपिन्सं न्ह्याइपुकादिल जुइ। आः झीगु ज्याझ्वःया जात्रा स्वये धुंकाः आः छगू म्ये स्वयेगु पाः खः। थ्व म्येया ब्वल दु, थ्व थें ज्याःगु रसना गबलेंसिबें दइ मखु राम जि गबलें गन वने। Now let's watch YouTube video clip of this song. This is an ancient heartbreaking song related to Biska Jatra, which says, "This type of cheerless life never happened to me. Oh God Ram, where should I go?" Lyrics by late King Ranjit Malla, vocal Rajesh Shahi, music Khwopa Bhajan Pucha, posted by Raj Shahi. Let's watch this music video. थें ज्याःगु रस गबलें सनाइ मखु। रामा, जि गन वने। थ्व थें ज्याःगु रस गबलें सनाइ मखु। रामा, जि गन वने। गन वने गन च्वने, सुया भार च्वने दैव, दैवया भरय् च्वने, जितः तरे मजू रे दैव। रामा, जि गन वने। मांम्ह मदु बुबा मदु, सुया भार च्वने दैव। जवय् स्वःसा दाजु मदु, खवय् स्वःसा किजा मदु। जि पापी अभागी, गन वना सी रे दैव। रामा, जि गन वने। तपुकु नपुकु स्वये धकाः न्याः जन्म कया दैव। चण्डालम्ह खँया ल्हातं जालं क्यंकाः स्यात रे दैव। रामा, जि गन वने। न्याता पोल स्वये धकाः भखुं जन्म कया दैव। चण्डालम्ह खँया मचा तुंबं क्यंकाः स्यात रे दैव। रामा, जि गन वने। ल्‍यूसिं ख्यलय् ल्‍यूसिं थाना, चुपिं गालय् मुला लुया, वया च्वय् भैरव, दर्शन याये प्रभु। रामा, जि गन वने। थ्व थें ज्याःगु रस गबलें सनाइ मखु। रामा, जि गन वने। थ्व थें ज्याःगु रस गबलें सनाइ मखु। watching this heartbreaking song. Now, next is speech on Biska Jatra from Mr. Triprasad Dugdale, Vice President of NCSA. आः झीगु NCSA vice president Nnukwu त्रिप्रसाद दर्देल ज्यूत चिरो न्वचु तयादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा त्रिप्रसाद दर्देल ज्यू, लसकुस दु। सकल अन झायादीपिं झी भाजु मय्‌जुपिं, दाजुकिजा, तःकेहेँ, बाःमांपिं दक्वसित जि त्रिप्रसाद दर्देलया ज्वजलपा, भिन्तुना दछा। जि थौं आः क्यानाडा मखय्‌कसें येँ च्वनाच्वनागु, दिल्ली, सिनामंगलय् च्वनाच्वनागु दु। थौं नेपालय् च्वनाः नं थथे याये दु, छगू धरोहरलय् धाःगु खँ खँ जुल। आः जि बचा हाकः जि थ्व बिस्का जात्राया बारे छुं धाये। हनेबहःम्ह सभानायः झी हेमन्त जोशी ज्यू, हनेबहःम्ह भाजु द्वारिका ज्यू, र दक्व थन झायादीपिं दक्वसित जिगु ज्वजलपा। आः जिं बचा हाकः यो झी ख्वपया बिस्का जात्रा बारे कने। झी नेपाःपिं, नेपाःमि धाइपिं, नेवाःत धाइपिं, थीथी जात्रा नखः न्यायेकाच्वनापिं खः। हरेक त्वालय्, हरेक देशय्, हरेक गामय्, हरेक थासय् थःथःगु जात्रा दु। थःथःगु जात्रा न्यानाः न्ह्यइपुक, याउँक, मखु ला, बांलाक न्ह्यइपुक, यक्व आम्दानी यानाः, बांलाक खेतीपाती यानाः, दक्व उद्योग धन्दा यानाः न्ह्याका वइच्वंपिं जाति खः। थुके अय्‌ले थथे जात्रा न्यायेकेले सिक्क न्ह्यइपुक आनन्द कयाः, साःसाःगु नसा नयाः, द्यःयात भक्तिभाव पुजा यानाः यानाच्वनापिं खः। आः थथे येँ यल ख्वप धाइगु तःधंगु उबलय् तःधंगु देय्‌त खः। उबलय् येँ न्हाचः धाःथें झी थ्व लुकुमाद्यः, घोडे जात्रा, जात्रा दुसा यलय् बुंगद्यःया जात्रा, अले अथे, अले थुरंगा ख्वपय् नं तःधंगु छगू जात्रा दु। व ख्वपय् तःधंगु जात्रा धाइगु बिस्का जात्रा। बिस्का जात्रा ख्वपय्‌तय्‌सं सिक्क न्ह्यइपुक पाहां सःताः, थः म्ह्याय् मस्त, भिना मस्त सःतकं सःताः, स्यूका भ्वय् कयाः पुजा यानाः सिक्क रहर किसिमं न्यायेकी। थ्व जात्रा धइगु हानं मेगु छु खः धाःसा, झीगु मेगु जात्रा धइगु चाहिँ नि सौर्य चन्द्रमास आधारय् जुयाच्वं। थ्व सौर्य मासया आधारय् थ्व ला मनूतय्‌सं विक्रम सम्वत धाइ, तर विक्रम सम्वत थें मखु थ्व, थ्व चाहिँ नि राशि हिलिले, राशि हिलिकथं चाहिँ नि सूर्यया राशि हिलिकथं न्यायेकातःगु खः। परापूर्व कालंनिसें याकः यानातःगु नखः थें जात्रा खः। थ्व जात्रा धइगु मू तयाः भैरव, भद्रकाली, अले वया बेताल, अले मेपिं द्यःतय्‌गु जात्रा खः। अले थ्व जात्रा न्हापा परापूर्व कालंनिसें वइच्वंगु जात्रा जूगुलिं ख्वपय् येँय् दक्वथाय् प्रचार। आः थ्व जात्रायात बिस्का धयाः धाइगु। थ्व बिस्का धइगु जात्रा धइगु खँय् चाहिँ नि गुब्सं यक्व हे माने, यक्व हे पाः दु। गुब्सं बि धाइम्ह सर्प। नेवाः भाषां बित सर्प धाइ। सर्प स्याःगु जात्रा धयाः धाइगु। अय्‌जूगुलिं थ्व सर्प स्यानाः सर्पपाखें मुक्ति जूगु जात्रा धइगु छगू भनाइ दु धाःसा। छम्ह गुबलें धाःसा थ्व विश्वध्वज धाइम्ह, विश्वध्वज चाहिँ तःधंम्ह नाग नागिनीत चाहिँ ध्वजा क्यंगु जुयाः जूगुलिं थ्व विश्वध्वज जात्रा जुयाः बिस्का जात्रा धाइगु हो धाइगु निगू नं भनाइ दु। आः जिं न्हापालाक थ्व बिस्का स्यात धाइपट्टि छगू बाखं कने। व बाखनया अनुसार न्हापा परापूर्व कालय् ख्वपय् चाहिँ नि छम्ह रानी राज्य यानाच्वंगु जुयाच्वन। व राज्यय् चाहिँ नि, व रानी मुंम्ह जुयाच्वन। अले व रानी चाहिँ नि लिसे चाहिँ नि ब्याहा याइम्ह सु राजकुमार छन्हु जिलय् व सी जुयाच्वन। व छन्हु ब्याहा यात, कन्हय् द्यन, रानीले कन्हय् कुन्हु सी जुयाच्वन। थ्व परम्परा न्हापांनिसें अथे यक्व न्ह्याना वइच्वन। न्ह्याना वइच्वंगुलिं न्हि न्हि जुजु फेरे यायेमाः, रानीत चाहिँ नि राजकुमार माला यायेमाः, थथे जुयाच्वं। अले छन्हु छम्ह चाहिँ नि काशी, इन्डियाय् छम्ह, भारतवर्षय् छम्ह राजकुमार वयाः वइत शंका हल। थ्व छु पक्का जुइ धयाः। वं ब्याहा यात, व रानी लिसे ब्याहा यात। हेलो? सः सिचः जुल ला? का। का। अले व रानी चाहिँ नि ब्याहा याये धुंकाः वं चाहिँ नि पक्का छुं जुइ धयाः वं तरवार पिकनाच्वन। अले व रानी न्हासं निम्ह सर्प अथवा बीत पिहां वल, बीत पिहां वयाः व बीतयात वं खनसां नं वं तरवारं पाला, चटक्क पाला, चटक्क पाला स्यानाबिल। अले थुगु जुयाः थ्व बी स्याःगु जुयाः इमित मुक्ति जुल, व देशत, ख्वप देय्‌त, नेपाः देय्‌त मुक्ति जुयाः सर्पं थथे न्याइगु जुयाः, अब बिस्का धयाः, हना बिस्का स्यात धाइगु जात्रा धाइगु, अले जात्रा चले जुल धाइगु छगू परम्परा थ्व दु धाःसा, मेगु हानं चाहिँ नि छु, मेगु छु परम्परा दु धाःसा, उबलय् लिच्छवि कालय् अन थन ख्वपय् चाहिँ नि नरेन्द्र मल्ल धाइम्ह, नरेन्द्र देव धाइम्ह चाहिँ लिच्छवि जुजुं राज्य यानाच्वंगु जुयाच्वन। उबलय् व नरेन्द्र देवया पालय्, जुजुया पालय् चाहिँ नि सन्देशं भोटं यानाः चाहिँ नि भोटेतय्सं आक्रमण याः वल जुयाच्वन। तर व नरेन्द्र देवया जुजुया छम्ह तःधंम्ह तान्त्रिक गुरुजु, गुरु दु जुयाच्वन। व गुरुं चाहिँ नि छु यात धाःसा, छ ग्याये म्वाः, जिं चाहिँ थिमित खतम याये। अले वं चाहिँ थः मन्त्र बलं थः चाहिँ शेर जुयाः पिहां वयाः दुनि, धुँ जुयाः, ततःधंम्ह धुँ जुयाः यक्व इमित लिनाः स्यानाछ्वल। अले व स्यानाछ्वनाः इमि आनन्द जुल। थ्व खँ चाहिँ नि व तान्त्रिक गुरुया चाहिँ नि कलाःम्हस्यां चाहिँ नि अजिबलय् थ्व गय् यानाः जिमि भाःतं थथे याइ। अले वं जिद्दी यात। जिद्दी याःबलय् छिं थथे हानं थ्व क्यनेमाल, थ्व चमत्कार क्यनेमाल धाःबलय् चाहिँ नि, मखु, थथे क्यने मज्यू, थ्व चाहिँ नि छगू अछिया लागि जक याये ज्यू, थ्व अथे याये मज्यू, मखु, मखु धयाः वं जिद्दी यात का। अले वं जिद्दी याःबलय् अय्सा जि छन्त थुबलय् ला चाहिँ जिं धुँ जुयाः मखु, जिं ताः जुयाः क्यने, अजंगरम्ह सर्प जुयाः, जिं नाग जुयाः क्यने, तर छं छु यायेमाः धाःसा थ्व छन्त जिं किगः बी, थ्व किगः चाहिँ नि, थ्व चाहिँ नि, जि व जि का, अले जि छं छुं ई लिपा छं द किगः कय्केमाः। अले कय्कल ला जि पुलांगु रूपय् वइ। का धयाः धाःबलय् वं अले व किगः बिल, थः कलाःयात किगः बिल, किगः बीगु चाहिँ नि, अले व चाहिँ नि, व तान्त्रिक गुरु अजिंगरम्ह सर्प बिया रूप काल का। अले बिया रूप कायाः व न्ह्यःने वल। तर वया कलाःम्हं चाहिँ व रूप खंबलय् त सिके ग्यात का। अले बिस्युं बिस्युं वन, झन व पाखें नइ ला आः जिमि भाःत। वं थः भाःत धयाः ल्वःमंकाः, आः व सर्पं नःबलय् ल्वःमनाः वन बिस्युं। वं चाहिँ नि कलाः भाःतम्हं चाहिँ नि व का द किगः कय्काः हानं पुलांगु रूपय् हयाबी धयाः व लिउने वल। वं अले निम्हं चाहिँ नि व, तर व ग्यानाः कलाःम्हस्यां छु यात धाःसा व जाकि किगः नयाबिल। अले व नं बी जुल का। आःपिं चाहिँ नि, आः छु याये बी, आःपिं ल्याहां वये फइ मखु। अले इमिसं छु धाल धाःसा, आः थ्व जुजुथाय् वनाः जिं चाहिँ नि यायेमाली, अले इपिं चाहिँ न्हिं न्हिं जुजुया दरबार लाय्कू नापं व वइत च्वनी। अले जुजुपिं नं बी नाग वइच्वन, ततःधंपिं नाग वइच्वन, छुं वास्ता मयाः। अले मयाः, इमित नं जुजुं नं वास्ता मयाः, नाग चाहिँ वइच्वनी, न्हिं न्हिं जुजुथाय् पाखे वइच्वनी। अले उपिं इमि निराश जुयाः इपिं निम्हय्सं आत्महत्या यानाः जुजु सिनावन। अले थथे निम्ह जुजुं छु खन धाःसा, थथे निम्ह नाग र नागिनी चाहिँ सिनाच्वंगु खनाः थ्व छु जू, अनर्थ जुइ नं मखु थ्व देशय्। थ्व नेपाःगाः धइगु नाग नागिनीतय् देश खः, न्हापांनिसें मखु ला, अछि चाहिँ नि छु धाइ थ्व, मञ्जुश्री पालय्निसें नाग नागिनीतय् रक्षा यानातःगु धयाः धाइतःगु। थ्व ला मखु जुयाः अले वं चाहिँ नि ज्योतिषी स्वता, जुसि स्वता न्यंकूगुलिं थुपिं ला न्हापांम्ह गुरु का, झीम्ह गुरु व तान्त्रिक गुरु गुम्हस्यां याः, इपिं वं थुइकल का, अनर्थ जुइ धयाः, इपिं चाहिँ नि अले क्षमा पुजा यानाः, अले थुपिं चाहिँ, थुपिं निम्हय्सिगु प्रतीक धयाः, अले चाहिँ नि विश्वध्वज जात्रा, विश्वध्वज धयाः ध्वजा कयाः, व नाग नागिनीतय् प्रतीक तयाः चलन यानाः बिस्का जात्रा सुरु जू धयागु नं निगू चलन दु। आः थथे यानाः थ्व चाहिँ छु गुपति खः धयागु ला धाये मफु, थ्व निगुलिं किंवदन्ती, आः किंवदन्ती अनुसारं नं थथे यानाः चले जुयावइच्वंगु तःधंगु नखः खः, ख्वपय् बिस्का धयागु। तर छु मात्रं सर्पयालिसे बीलिसे हे सम्बन्धित दु, बिस्कालिसे, तर व न्हापा धाःथें स्याःगु खः ले कि थूगु खः धयागु व सुनानं धाये मफु। थ्व निगू बाखं यानाः अले व जुयाच्वन। थ्व हे बिस्का जात्रा, बी जात्रा स्वयेत चाहिँ नि काशीं चाहिँ नि काशीम्ह भैरव व बिज्याःगु जुयाच्वन। अले काशीम्ह भैरव चाहिँ नि व जात्रा स्वः वःबलय् चाहिँ नि मेपिंसे तःधिक जुयाः छ्यं तयाः स्वइच्वं। अले व जात्रा याना हःबलय् आचार्यपिन्सं चाहिँ थ्व ला गज्याःम्ह मनू खन धयाः स्वःबलय्, मन्त्र यानाः स्वःबलय् ला व, अले थ्व ला काशीम्ह भैरव जुयाच्वन धयाः सीकाः, अले व काशी मन्त्र वइ छ्यं चानाः, अले थन ख्वपय् न्यात पोलो नापं तयाः, वइत तयाः पुजा याः, अले भैरवया नं पुजा याः चलन उबलय्निसें बढे जूगु खः। थ्व चाहिँ नि मन्त्र यानाः काशी भैरव, व भैरव धइम्ह काशी भैरव जुयाच्वन, थथे यानाः, अले काशी भैरव, भद्रकाली, थ्व जात्रा यानाः, च्यान्हु र गुन्हु धाइगु खला, जात्रा यानाः, रथ यात्रा यानाः, भ्वय् नयाः, साक्क यानाः, ख्वपय् चले जुइ थ्व जात्रा जुयाच्वं। थ्व जात्रा नं थुगुसी नं कोरोना यानाः याके मफइ मखु धाःगु ला खः, तर यात बांलाः वये जुयाच्वंगु दु, झी ख्वप नेपाः जुयाच्वंगु, थुलि धयाः जिगु थःगु न्वचु थन क्वकया इके। धन्यवाद, सुभाय्। ताये दु? ताये दु, ताये दु। सुभाय् त्रिप्रसाद दौदेलज्यू। आः झीगु पाः खः जनबहाद्यःया जात्रा स्वयेगु। थ्व जनबहाः जात्रा चाहिँ झीगु येँ देके न्यायेकेगु जात्रा खः। Now let's watch the video clip of Janbahadur Jatra. In this video, Janbahadur deity from Janbahadur temple is carried to Jamal to temporarily install in the chariot on the first day of festival. In the video, you will see the chariot of Janbahadur being pulled along the street to the Asan as a part of the first day of festival. Meanwhile, Janbahadur Jatra is celebrated for 3 days in Kathmandu. This video clip is posted by Culture of Nepal. Let's watch this video. आः हाकनं छपु बाँसुरी धुन न्यनादिसँ। थ्व बाँसुरी पुयादीम्ह खः प्रेम श्रेष्ठ। बाँसुरी धुन दु, सिरि सिरि फय् वल मन जिगु कुचुया वल। यक्व यक्व सुभाय् प्रेम श्रेष्ठज्यू। Thank you so much for your melodious बाँसुरी धुन। आः हानं छगू म्ये न्यनेगु पाः खः। थ्व म्ये थुबलय् एकदमै चले जू, फुक्कसितं नं यःगु धुन खः, फुलबते सारी धुन, तर थ्व नेवाः म्ये दु खः। थ्व नेवाः म्येया धुन दु, हाकुपतासी चराखालि गाचा गुलि जक ल्वः। Let's watch this song. And this song is sung by Rupa. ज्वजलपा। Rupali for this beautiful Nepal Bhasa song. So, बांलाःगु म्ये छगू स्वयाः आः झीगु मेगु ज्याझ्वः दु, vote of thanks from Dr. Keshav Shrestha, a cultural coordinator and founding vice president. Doctor Keshav श्रेष्ठजुयात लसकुस दु, भोट अफ थ्यांक्सया लागि। दक्व भाजु मय्जुपिं, थौं Newah Cultural Society of Alberta-या थ्व पाहांचह्रे, जनमाद्यः, बिस्का जात्राया जिमिसं थ्व भर्चुअल प्रोग्राम यानाच्वना। थ्व प्रोग्राम सिक्कै नै न्ह्यइपुसे जुल। थ्व प्रोग्रामत जिमिसं चाहिँ छगू देशया चाहिँ विभिन्न चाडपर्वया चाहिँ छगू लुमंकन वल जिमित। सिक्कसे ल्वःपुसे जुल। थ्व प्रोग्रामय् चाहिँ जिमि नायः डाक्टर हेमन्त जोशीज्यू नं जिमि फुक्कं बांला बांला म्येपिं, बांला बांला भिडियो क्लिपपिं मुंकानि जिमित चाहिँ क्यनादिल, सिक्कै न्ह्यइपुसे जुल। जिगु चाहिँ भोट अफ thanks, भाजुत लसताय् सिक्क सिक्क धन्यवाद यानाच्वना। थ्वपालिया थ्व प्रोग्राम त चाहिँ विभिन्न जिमि NCSA-या दाजुपिसं, मेम्बरपिसं चाहिँ न्यनादिल। दक्व पासापित जिं लसताय् धन्यवाद यानाच्वना। अथे जि चाहिँ जिमि संस्थाया थ्व प्रोग्रामयात चाहिँ त्रिप्रसादजुं नं, नेपाल झायाच्वंगु त्रिप्रसादजुं नं थ्व बिस्का जात्राया बारे बाखा क्यनादिल, सिक्कै म्हपुसे जुल। अथें जिमि संस्थाया चाहिँ भाजु, दुजः भाजु थकालि द्वारिका श्रेष्ठज्यूं नं पाहांचह्रेया बारे नं चाहिँ सिक्क बांला बांला बाखा जिमित क्यनादिल। वकतं नं जिपिं चाहिँ लसताया, सुभाय्, धन्यवाद बियाच्वना। अथें थ्व पालिया चाहिँ म्ये हालादिउ पासापिं नं बांला बांला म्ये हालादिल। थ्व म्ये हालादिउम्ह चाहिँ सिक्क बांला बाँसुरीया धुन चाहिँ प्रेम श्रेष्ठज्यूं नं हालादिल। अथें सिक्क बांला प्रसिद्ध म्ये, नेवारी म्ये, फुलबुटे सारीया म्ये रूपाजुं नं जिमित न्यनादिल, सिक्कै म्हपुसे जुल। वकं चाहिँ जिमिसं सिक्क सिक्क लसताया धन्यवाद बियाच्वना, सुभाय् बियाच्वना। लिपा लिपा नं अय् बांला बांला म्ये चाहिँ रूपाजुया चाहिँ जिमिसं चाहिँ न्यनेमाः धकाः जिं नं कामना यानाच्वना। अथें छगू म्ये चाहिँ केशव श्रेष्ठं नं छगू म्ये हालादिल, वयात नं सुभाय्। अथें नं दक्व पासापिसं चाहिँ विभिन्न कार्यक्रमय् चाहिँ भाग कयानि यानादिल। दक्वसित चाहिँ जि संस्थाया पाखें चाहिँ दक्वसित धन्यवाद लसताया यानाच्वना। र थ्व कार्यक्रमया चाहिँ सिक्क बांलाया कार्यक्रम यानानि, मास्टर सेरेमोनी यानानि चाहिँ सुनिताजुं नं सिक्कै बांलाया प्रोग्राम यानादिल। थ्व पालिया चाहिँ न्हू जुयानि नं सिक्कै बांलाकानि चाहिँ यादुबलय् चाहिँ जिमिसं नं सिक्कै बांलाकानि न्यने फल। सुनिता बहिनीत नं जिपिं चाहिँ यक्व यक्व सुभाय् दु। लिपा लिपा नं हानं भाग कयादिसँ, थकथाय् नं जिमिसं चाहिँ इन्करेज यानादिसँ। अब जिमिसं चाहिँ हानं मेगु पालि नं हानं छकः नापलानि जिमिसं चाहिँ हानं चाहिँ कार्यक्रम याउ खः। थ्व पालिया चाहिँ यक्व यक्व सुभाय् भाजु नायः हेमन्तजुत नं। थुति धयानि जि चाहिँ थ्व भोट अफ thanks चाहिँ थथे क्वचाये। धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् डाक्टर केशव श्रेष्ठज्यू। आः झीगु थ्व प्रोग्राम क्वचाल। थ्व प्रोग्रामया लास्टय् वये दत, तर प्रोग्राम क्वचाय्के न्ह्यः छगू झी सकसितं नं छगू सूचना दु। व सूचना चाहिँ छु धाःसा, आः वइगु मे 29, 2020 के चाहिँ बुद्ध जयन्ती कल्चर जुइच्वंगु दु। उके लागि छिकपिन्सं नोट यानादिसँ। We are now end of the cultural event. Please mark your calendar for your next Buddha Jayanti cultural event to be held on May 29, 2021. सुभाय्, हनेबहनी, good night.